जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। बेटू मोर चिल्लात हवे। तो आज के नया व्लॉग ला शुरू करत हूँ संगवारी हो अभी से। अउ मोर बाल गीला है एकदम, धोए हूँ तो सुखावत नहीं है, जल्दी सुखाऊँ कहत त। चिल्लावत है बेटू ह मोर, दिखात हूँ आप मन ला। काय बेटा? बैक से दिखात हूँ संगवारी हो। क्या हुआ बेटा, कैसा चिल्ला रहा है? ये मेरा बेटू नहाया आज, बेटू नहाया है बाल धो के, है ना? है ना बेटा, आज बाल धो के नहाया है। ये दादा, ओ दादा, संगवारी हो, ये देखो, बहुत टाइम से खेलत हे अकेला, है ना। अब चलो एला उठा लेत हूँ गोदू में, ना बेटू। पूरा मोर नहात धोत तक से ना बेटा, नहात वहात ले बहुत टाइम होगे, मतलब 1-1.5 घंटा से ज्यादा होगे अकेला हे एला, तब एला थोड़ा क्वालिटी टाइम देथन, है ना, और थोड़ा रेस्ट करथन। मैं खाना वाना भी खा चुके हूँ, तो चलो आप मन ला थोड़ा देर बाद मिलथन, व्लॉग में आप मन बने रहो, मिलथन आगे। गाड़ी में बैठा रहा। संगवारी हो, सूर्यांश ना गाँव ले आइस हवे, अब आते साथ शिवाई भाई काय करत के आगे। कहाँ गे रहे बाबू? मैं ना रायपुर गे ना। काकर घर? बड़े पापा घर। वहाँ हाव कहात, वहाँ शिवाय भाई है ना? हाव कहात हे। देख तो रे भाई है तो लाते साथ शिवाय भाई काय करत कोई पूछे ला है। सुन ना, तोर अम्मी मन ह तो हे गे रहिस घूमो तो रतनपुर। हाव। मच्छर चाबे हे ला बिक्कट। कैसन मच्छर चाबत हे जी? ते छोड़ के गाँव चल दे रे दादी, तेकर सेती मच्छर मन चाबिस। मच्छर मन चबवा रे गालेच गाल ला मम्मी हा। हैं? बिक्कट अकन चाब दे ना। दाई कैसन गाले गाल ला चाबे यार मोर बेटा ला। ओए, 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 खर, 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 खर। अब पागल। बिकट दिन में आहस ना पागल। चाय पी ले लो बेटा, एक मिनट। बिकट गाँव घूमे हो का? क्या हुआ बेटू? खेलो ना, मस्त खेल रहा था। ओ, क्या हुआ? क्या हुआ बेटा? नहीं पाइस हे तोला? हाँ, मैं पाहूँ, मैं पाहूँ बेटा, स्वेटर पहिनाहूँ तोला। संगवारी हो, तो अभी शाम के बेरा हो गए है और बेटू आज मस्त बिक्कट सोहे दोपहर भर। ये देखो, शेकू शेकू कराएगा, हाँ? शेकू शेकू कराएगा। तो संगवारी हो, चलो संगवारी मन ला जय जोहार बोलो। जय जोहार संगवारी हो, राधे राधे सब कोई को। है ना? पूरा सोहे आगे पाए, ओकर टिकली देखो ना, कदे कर लगे हे, एकदम टेरका मोरो लग गए लगत हे। चलो, एला दादी अब बैठ गए हे बेचारा आगी पानी धर के। क्या है? किसका गदा पकड़ा है बीबू? हनुमान जी का? ये दे माँ के संगवारी हो, गाँव गए रिहिस हवे रायपुर, मतलब कार्यक्रम में ओती लेहे भी गए रिहिस भाई। फल्ली लाहे हवे सारिका दीदी घर। अउ बेटू के सेकाई होही अभी। सूर्यांश तको गे रिहिस हे। सूर्यांश। हाँ। अतका बेर ढारहूँ का, पिघला के भुला गे। रोवत रिहिस तहन। मैं बिच्चे पहिना स्वेटर ला। संगवारी हो, तो अभी मैं आ चुके हूँ किचन में और अभी मैं दूध ला मढ़ा गे रहे हूँ, अभी गरम भी हो गए हवे, है ना। और संगवारी हो, आज रिहिस हे 26 जनवरी, तो आप सब ला गणतंत्र दिवस के बहुत सारा शुभकामना। 26 जनवरी के संगवारी हो, स्कूल जात रहे तो दिन स्पेशल रथे, वैसे एक दिन में तो याद भी नहीं रहा। अब ये आज के दिन के स्पेशल मिठाई प्रसाद 26 जनवरी के। चलो, मैं चाय अपन गरम करथों, चाय एमा है। मैं तो चाय में हूँ, है ना, गरम कर लेथों। और माँ मन आ गए हैं, दिखाऊँ आप मन ला जैसे कि। हाँ, सब पढ़ाई तो लाए थे पापा ह। काल गदा लाइस हवय, हे मल्हार के रिश्ता ही ले। पापा ह। काकर घर के बुकिंग हुई है मल्हार? गदा के घर। और के बना ले, ले ना, अब तो लेगा नहीं तोला। अब तो लेगा नहीं क्या अपना? अब तो दे मार लेगा। अब तो पट करके, अब बेबी भूल जाही मौसम। कामा गिरा ना? हाँ, ते काय के मोर मोबाइल ला तोड़े हस ना? ये दादा। हाँ, तो ते काय कहे हस? जाहूँ तो लेवाहूँ कहे हस ना? चल लेवा। हाँ, चेता दे भैया, हम पहले चेता दे ना। मैं मोबाइल नहीं लेवा। कोन तोड़िस बेटा दादी? कोन तोड़िस हे? कोन गिरिस पथरा में, कोन गिरिस हे? हाँ। त मोबाइल ला कोन दे रिहिस तोला? दादी दे रिहिस ना? हाँ, दुकान जा। 2 रुपया हे दीपाली दूनों। हवले। अउ बेचारा हा हपट के गिर गे पथरा में। अउ दादी तोला कहाँ छोड़ के चल दे रिहिस? दीपाली मोला बतात रिहिस, बिकट रोवत रिहिस सूर्यांश, मोबाइल। मोबाइल देखे ल। वो लड़का अपना रस्सी बम जलाता है, तो वो रस्सी बम तो रॉकेट की तरह अब देखो एकर तमाशा, 1 मिनट में दिखा। अब देखा। और बहुत ऊपर जाकर फूट जाता है। तो वो जज उस लड़के को 10 में से 7 नंबर दे देता है। देखा, देखा। दूसरा लड़का अपना बड़ा रॉकेट जलाता है। टावर ला गायब करूँ, टावर ला। वो रॉकेट से निकल जाता है और उड़ता ही मैं टावर ला गायब करूँ। देख भाई, कैसे रोही तेला। टावर ला गायब करूँ। तो जज अनाम को बाबू, तोर दांत दिखात रहे, तोर दांत हा। तो वो लड़का अबे देख तो भाई कैसे खेलत हे, एकर हाथ ला खावत हे वो लड़का हा। बहुत ऊपर जाकर कैसे हाथ को खा ले ले, हाँ? उस लड़के को 10 में से 7 देखो ये, देखो ये, देखो। नम, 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 ये ले, खा ले, खा ले, खा ले। ये ले, ये ले, भातू, ये ले, भातू। आहो, आज से मुंह फाड़ते। ये ले, भातू। ये ले। कैसे कर? मोर मोबाइल में चार्जिंग खोल के देखाहूँ जी। भात खा, भात, भात, भात। संगवारी हो, मैं का चीज बनाऊँ, कटोरी लेगे बर मटर के दाना ला रखे बर, मैं हमार एक बार समा जाना चाहिए। और हमार घर का बना दिखात हूँ। ये देखो टमाटर के चटनी, पूरा भाप भाप हो गई। पोंछ लेथों एला। अब ठीक होइस रे। अब दिखिस, है ना? कोन कोन ला पसंद है बताहू कमेंट में। टमाटर, एमा चावल डूम दे रिहिस, तेमा में करे यार, मिस्टेक टू भोरहा हो गया, मिस्टेक टू भोरहा हो गया। अभी ये गले नहीं अच्छा से। ढक देथन संगवारी हो, चावल बन चुके हैं। कटोरी लात रहूं, लेकिन देला लाए हूँ, कटोरी में हम आ जा रहतीस वैसे हो। देखो, अच्छा टेक्निक है नहीं, दो बार में खत्म। देखो खाना। बीबू, कैसे कर रहा है? इधर देखो, इधर, इधर। ये देखो। मेरे को डिस्टर्ब मत करो। तो संगवारी हो, चलो फिर जात तो बंद कर दो, तो ब्लॉग में बने रहो। ये देखो, कितना मस्त दिखत हे मटर के दाना ह। पास से कितना सुंदर दिखथे, ग्रीन ग्रीन, एक नंबर। मोर मोबाइल के वॉलपेपर बना सकथो, देख ना, देख ना। बना ले। मस्त दिखत नहीं? कई दिखत संगवारी हो, एक नंबर। पास से करबे तो एकदम खाटी टाइप के रखे वाला है। पापा, दुकान ला बंद करना था, निकालूं खाना है, चटनी बन गई। लइका लड़ गया वो हाथ की। ते संगवारी हो, विभू ह ना रोवत हवे लड़का हा। क्या हुआ, क्या हुआ बेटू, क्या हुआ? ए दादा रे, ए दादा रे, वहाँ, वहाँ देख तो भाई, देख तो भाई कैसे खेलत जी, अते कैसे रोवत जी। का हो गए? ओ देख, ओ देख, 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 देख। कैसे खेलत ले? अउ सूर्यान कैसे भात खावत ले? ए दादा, ए दादा, ए। ए, ए, गुलदस्ता नो हूँ मैं तोर मेज के, गुलदस्ता नो हूँ मैं तोर मेज के, काबे जिंदगी भर मोला लेग के, फेंक फेंक के। संगवारी हो, तो मैं हा अभी खाना निकालत हूँ, खाना, खाना। 8:30 बज गए हे, खाना खाए टाइम हो गए। 7 बजे होही, टमाटर के चटनी। दादी, भात ला। पापा के का? अउ साग ला। दूध ला मढ़ा देथों। लाइटर ला कति रखिस? कइसे देखा, देख ना। देख तो बेटा, हाथ 11 बज गे बेटू, चल सोबो, आय? नहीं सोस? नहीं सो, कतो संगवारी हो, ये देखो, मोर लड्डू ला। सो जा ना। चल, चल ना बेटू, सोना। सोते हैं, ए, सोते हैं बेटा। वहा दे ढकार लेवत। मेरा छोटा सा बेटू, छोटा सा बेटू का दादी सो गे, देख तो दादी सो गे हो, देख। आ तहूँ सो चल। आगे ना जाके परेशान करबे, अब मोला मत करा। कइसे? देखो ना कइसे हे देते ना। अभी सुता दूँ ना तो रोए लग जी। इधर दा दूध ला निकालत हे दे। देखिए दूध ला निकालत हवे। सुता और सुता। तो चलो संगवारी हो, वीडियो आज के यहीं तक रहिस हे, नानचुन छोटे मोटे। और वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। चल वो सबको बोलो बाय, बोलो बाय बाय संगवारी हो, गुड नाइट।